हाथ पियवा के धोला हो तबे करारी जनी। देखिए एक गीत पर खुश होके रंजीत कुमार पांडे जी हमारे पैसा हमारे के देते अति सुंदर हो तबे करारी जनी अब कराओ इंतजार हो। तब लड़की कहतिया अरे माड़ो के बास धोके माड़ो के बास धोके रोता यार हो सिनुर जन डली हो भातार हो। माड़ो के बास धोके रोता यार हो सिनुर जन डली हो भातार। काहे होने खाड़ बाड़ू चौका पचल बाबूजी के छोड़ा हाथ पियावा के धोला हो तबे करारी जनी हो तबे करारी जनी कराओ इंतजार हो। अरे माड़ो के बास धोके अब रोता यार हो सिनुर जन डली हो भातार हो। मैं पुराने गीतों का समर्थन करता हूँ लेकिन नए नए गीत सुनल जाए। हाँ चलो भैया अरे हमरो तमन हम ना बैठे रौरा बैठले बनी रौरा समझी दो टिंग में दवाई दला बैठाई जा हमने। अरे मुकेश राय जी ए भैया इधर आवे प्यार के बारे में इसके लिए आज शब्द बोल दो। आज 2024 में इजहार करो किससे तुम शादी करोगे। इधर आओ इधर वहां क्या बैठे हो इधर आओ। अरे है ने आओ अच्छा ठीक बा हाँ तनी नींबू पानी पी लो। आए हाय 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 वो लड़की उदासन बिया तनी बैठ न पगली तोरा पर कतना हम मरीला तोरा बुझाइबे न जय हो काहे इहो अंदाजे पर पैसा बिगत रे से। अरे हम तो भाई है तई कहिए ये भी मेरे अच्छे मित्रों में से एक है। ठीक बा बनो बैठो बैठो नया गीत सुनो तनी निकालो हो। एगो गाना सुनी जाओ कर बाजी हूं कहि तो चल जाए। हां जी हमरे खुदे मन नहीं खेला यही तरी जानी जे हां जी शिवानी असलई की रहे आहा तनी को चुटकीला सुन ली धर्मेंद्र भी शिवानी असलई की रहे। हां ए लड़की के बाबूजी के नाम रहे मुकेश राय। तो मुकेश राय कहले हमारा इस मित्र से टिंकू भैया टिंकू बाबा चंदन भैया ए भैया अब हम डांटब तो हनी टिंकू बाबा हेलो नेटवर्क गाड़ी छोड़ दली सर। मैं भी कुछ कह रही हूँ मेरे जान थोड़ा सा मेरे एक बात को सुना जाए तो हम मुआ बो ना सुने फाटम चली रौरा सब सुनी। मुकेश राय गार्जियन रहले लड़की के नाम रहे शिवानी। तो मुकेश राय कहले नु कि एगो गोलू राजा मित्र एगो हमर बेटी भी शिवनिया हमर बियाह करा दो। हां जी लड़की के हमरा औकात बा हमें लाउंसर होई 50,000 तो औकात बोले बाकी तिलक दे दे। हां जी तो भाई हमारा मित्र तो बुद्धिमान होई वो कहल कि अरे यार 50,000 लगी ना तनी सुना लोग तब नु अरे एकदम गबड़ा देता लोग। तू कहां सुनो तोरा का कहानी अपना देर में बोलो तो पहले अब से सुनो
ई ना सुनी है सरूरा सब सुनी। हां मुकेश राय कहले कि ये गोलू राजा हमारे एगो शिवनिया बेटी बिया एक गो 50,000 तिलक दे सकतनी बियाहवा करा दे बियाहवा करा दे। तो हम कहनी करे यार तोर 50,000 खर्चा होके देब हम वहियो ना 10,000 में लइका एगो टोपी पहनले वीआईपी बा 10,000 में। हां जी आहा हा कल हुए दर्शन कराओ लइका के। तो लइकी के बाप मुकेश रह गइले तो लइका चटाई बिछा के 8 बजे हां ताड़ी पिए के काम लगौले रहे। तले लइकी के बाप पूछले हां कि बबुआ ताड़ियो पिएलो। तो लइका कहता कि 10,000 में विस्की पियोला खोजता रहा। चली आई हम गीत ली। हां जी एक लड़की हां जी उदासल बिया गांव भर के लइका पूछले सो हां जी कि ये गोलू राजा ई लड़की अगर उदासल बिया तेकर मन के बतिया ए भोला बाबा छोड़ी ना हमारे ओरिया ताक। अगर ई लड़की उदासल बिया तेकर मन के बात तू ही बता सकत रह कि आखिर काहे एकर चेहरा उतरल बा काहे हंसत नहीं खे बार खौराइल बा एकर चेहरा उतरल बा। तो हम कहनी कि हम तो 2 मिनट में पकड़ लेब कि का भइल का भइल बा लइका बतावता का हो उपरवार भइल बा अरे बुखार भइल बा उपरवार भइल बा अरे बुखार भइल बा। आखिर भइल का भइल बा कि ये हो ए हो अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। ये हो छौड़ी से पूछो करा प्यार भइल बा ये हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। बड़ी गरम बचैया प्यार भइल बा उपरवार भइल बा ना बुखार भइल बा।